पीटीआई चेयरमैन इमरान खान से सीपीएनए वफ़द की मुलाकात थी है। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुंचायूं पिया। पीटीआई चेयरमैन इमरान खान से सीपीएनए वफ़द की मुलाकात थी है। पीटीआई चेयरमैन इमरान खान से सीपीएनई वफ़द मुलाकात कई है। इमरान खान चयो है त ईंदड़ 90 ॾींहनि अंदर मुल्क में चूंडूं नथियूं थी समझी छॾियो ऐं को न्यूट्रल न आहे। पीटीआई चेयरमैन इमरान खान चयो है त ईंदड़ 90 ॾींहनि अंदर मुल्क में चूंडूं नथियूं त समझी छॾियो को न्यूट्रल न आहे। इमरान खान जो वधीक चवणु आहे त मूंखे सम्झ में नथो अचे त जनरल रिटायर्ड बाजवा खे छा थियो। हुन वधीक चयो आहे त जनरल रिटायर्ड बाजवा खे सम्झायो हो त शहबाज शरीफ़ ते करप्शन केस आहिनि। इमरान खान वधीक चवणु आहे त असांखे बाद में ख़बर पई त करप्शन जनरल रिटायर्ड बाजवा जो मसलो ई न आहे। इमरान खान जो वधीक चवणु आहे त जनरल रिटायर्ड बाजवा ज़ोर ॾिनो त करप्शन केस ख़त्म करे मैशियत बहितर करण ते ज़ोर ॾियो। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुंचायूं पिया। लाहौर में पीटीआई चेयरमैन इमरान खान से सीपीएनई वफ़द मुलाकात कई है। लाहौर में ब्रेकिंग न्यूज़ ते पहुंचायूं पिया। पीटीआई चेयरमैन इमरान खान से सीपीएनई वफ़द मुलाकात कई है। मुलाकात दौरान इमरान खान जो चवणु आहे त ईंदड़ 90 ॾींहनि अंदर मुल्क में चूंडूं नथियूं त समझी छॾियो को न्यूट्रल न आहे। इमरान खान जो चवणु आहे त मूंखे सम्झ में नथो अचे त जनरल रिटायर्ड बाजवा खे छा थियो। इमरान खान जो वधीक चवणु आहे त जनरल रिटायर्ड बाजवा खे सम्झायो हो त शहबाज शरीफ़ ते करप्शन केस आहिनि। इमरान खान वधीक चयो आहे त असांखे बाद में ख़बर पई त करप्शन जनरल रिटायर्ड बाजवा जो मसलो ई न आहे। इमरान खान जो वधीक चवणु आहे त जनरल रिटायर्ड बाजवा ज़ोर ॾिनो त करप्शन केस ख़त्म करे मैशियत बहितर करण ते ज़ोर ॾियो। ब्रेकिंग न्यूज़ ते पहुचायूं पिया। इमरान खान जो वधीक चवणु आहे त मूंखे LDA ॿुधायो त अलीम खान लाहौर जी ज़मीन ते कब्ज़ो कयो हो। अलीम खान के वॾे वज़ार तौर वोट ॾियण खां तरीन ग्रुप ऐं परवेज़ इलाही इनकार कयो हो। करप्शन ऐं माफ़िया खे ख़त्म करण ताईं मुल्क तरक़ी नथो करे सघे। 9 अप्रैल जी असेंबलियूं टोड़ण जो ऐलान करे घणनि खे वाइखो कयो आहे।